जय जोहार संगवारी हो। हमन ह पहुँच गेन होटल सिटी मैक्स में। हमन जाथन नाश्ता करे बर। ये देख सकत हव, ये नाश्ता रूम है दुबई के सिटी मैक्स होटल के। यहाँ ले सब नाश्ता करत हे, हमर साथी मन भी करत हे। कहते चाय वो लगे हे ना, जेन भी खाना है, चाय वगैरह है, जूस है, सब नाश्ता करत हे। ये दे, हमर साथी मन सब नाश्ता करत, जूस पियत हे। हमर लीडर मानिकपुरी सर, भारद्वाज सर, अउ सब बैठे बैठे हे, सब अपन अपन खवई में मस्त हवय। दूसर देश के मन घलो आए हे। ये दे, यहाँ दे, ये सब होटल कर्मी मन घलो हवय। एक नज़र दिखा देता हूँ का का है आज के डिश में। यहाँ दे। Total vegetarian item. फिर ओती बर ये दे, ब्रेड वगैरह मन भी है, रंग रंग के ब्रेड, रोटी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो आज हवय हमर संगवारी मन खावत हे। खाइए। Hello, welcome, good morning. खावत सब विदेशी मन घलो है, दूसर देश के मन है हमर साथ साथ। ये इडली है, ब्रेड पकौड़ा है, आलू पराठा है, खिचड़ी है, अउ ओती बर फिर अंडा के आमलेट है, अंडा आमलेट है, एती ब्रेड है, ये ब्रेड और अंडा है। ऐसे करके सब अपन अपन पसंद के चीज़ खावत हे। ये प्रकार के हमर नाश्ता चलिस अभी, फिर दोपहर में भोजन करबो। एती जूस है, जूस पी सकत हो। तो ठीक है, तब तक बने रहो। आप देख सकत हो प्लेट में ये नाश्ता है और हमर साथ में हमर ग्रेट लीडर मिस्टर केडी मानिकपुरी सर जी है, संगे संग हमर भारद्वाज के साथ केडी मानिकपुरी सर है। तो ये प्रकार के हमन सवेरे के नाश्ता फल से चालू करत रहेन। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।